नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आ आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी, वंदन करतानी। आज उ पुस्तक चर्चा सत्र में हमरा भिरी जौन पुस्तक बिया गीतन के फुलवारी, गीत संग्रह, रचनाकार श्री द्वारकानाथ तिवारी जी, प्रकाशन वर्ष 2020, अब प्रकाशन संस्थान सर्वभाषा ट्रस्ट, नई दिल्ली। लोक में पसरल शब्दन के बहुलता, लोक धुन में पगल, लोक रीत के जियत, कतों भक्त कवि होखला के त कबों लोक कवि होखला के आभास करा रहल बानी गीतन के फुलवारी के गीतकार द्वारकानाथ तिवारी जी। गीतन के फुलवारी में अलग अलग रंग के कुल 151 गो फूलन से सजल बा, जवन सहजे मन मोह लेत बा। कतो महेंद्र मिसिर त कतो राम जियावन दास बावला के नियरे से गुजरत देखात बानी तिवारी जी। गीतन के फुलवारी करीबन से करीने से सजावल गईल बा। भोला भजन, देवी गीत, कन्हैया गीत, राम भजन, निर्गुण, देशभक्ति, सोहर, होली आ विविध खंड के क्रमवार फूल नीमन से सजा के जोगा के राखल बाटे। यह गीत संकलन के संपादन शशि रंजन मिश्र जी कैले बानी। तो देखी हम ऊपर कनी है कि गीतकार द्वारकानाथ तिवारी जी कबो महेंद्र मिसिर तो कबो राम जियावन दास बावला के नियरे से गुजरत देखात बानी। वही तारतम्य में एगो उनकर गीत देखल जाओ। राम जियावन दास बावला जी के भाव आ कहानगी राम के लेके का बा। कहवा से आवेला कवन ठाव जइबा बबुआ बोलताना। अब देखल जाओ द्वारकानाथ तिवारी जी के गीत के चित्र। कहवा से आवत बाड़, कहाँ चलल जाला, तनी जुड़ाला बबुआ। तिवारी जी के दीठी देश के खातिर, शहीद के माई गीत में पढ़निहार लोगन के भावुक कर देत बा। देखी ना, बाप रोवे एहरी, बहिन रोवे ओहरी, देहरी पकड़ी, चूड़ी फोरी रोवे मेहरी, कहाँ गईले मोर सजनवा हो, सजनवा हो, मैया बिलखे अंगनवा। माने जवन अलग अलग तरह के फूल खिलावल गईल बा इस गीत संग्रह में, जवन उ खंड जवन विविध खंड बाटे, ओहमे अलग अलग तरह के फूलन के सजा के राखल गईल बा। अलग अलग तरह के गीत बानी सन। गीत संग्रह गीतकार के लोक के पकड़ नीमन से सोझा राखी रहल बा। सोहर, झूमर, कजरी जैसन सगरी विधन पर गीतकार के लेखनी खूब चलल बा। गीतकार के फागुन से, अगर ऋतु गीतन के देखल जाए तो गीतकार के फागुन से ढेर लगाव बा। देखी, रसे रसे बहेले बेयार, यार बिन फागुन में तरसेला जियरा हमार, यार बिना फागुन में। भा एगो और होली गीत देखी। कवन पापी भंगिया पियवले हो, मोर पिया बौरैले। यह बातिन के संगे यह संग्रह में, यह संग्रह मतलब गीतन के फुलवारी में 3 गो हिंदी के भी गीत बानी, जवन हमरा ऐसा लागता कि वो के संख्या पुरावे खातिर रखल गईल बा। जवन भोजपुरी के गीतन में रसिकता बाटे, प्रवाह बाटे, वो हिंदी के गीतन में दूर दूर तक नहीं खिलौकत। हमरा हिसाब से अगर ओके नाहियो रखल जात रहत तो ये गीत संग्रह के खूबसूरती में कोनो कमी ना आवत। ये गीत संग्रह खातिर एक बेरी हम फिर से आदरणीय द्वारकानाथ तिवारी जी के खूब खूब बधाई देता नहीं, शुभकामना देता नहीं। ये उम्मीद रखा था नहीं कि वहां के गीत फिरो हमनी के सोझा आवे, लगातार आवत रहे। ये गीतन के बहुत
फूलन के आपन अपने स्वर से सजौले बानी चंदन तिवारी जी आ उनकर माता जी। इ गीत यह संग्रह के बहुत सारे गीत लोक में बाणी सा जौना के रउआ सुन सकेनी चंदन तिवारी जी के चैनल पे जाके। एकरे ही संगे हम आज अपने पुस्तक चर्चा के विराम दे रहन बाली। जय भोजपुरी।